मञराए रहंदी। पार्लियामेंट जो फ़ैसिलो सभिनी खे मञणो पवंदो। मुल्क जो आइन सुप्रीम आहे त पार्लियामेंट बि सुप्रीम आहे। मुल्की तबाही जो ज़िम्मेवार रुॻो इमरान खान पर समूरी गैंग आहे। साकिब निसार अॼु बि इमरान खान खे आणण लाइ नूंहं चोटी जो ज़ोर लॻाए रहियो आहे। जंहिं नवाज़ शरीफ़ खे चोर चयो, उनजो पुटु बि चोर निकिरी पियो आहे। मुस्लिम लीग नून जी चीफ ऑर्गेनाइज़र मरियम नवाज़ जो लाहौर में लेबर कन्वेंशन के खिताब सां चवणु आहे त फितनो अॼु मज़दूरनि जे नाले ते रैलियूं कढी रहियो आहे। हू साज़िशुनि सां इक़्तिदार जा रस्ता ठाहिण बंदि करे त मज़दूरनि जूं हालतूं ठीकु थी वेंदियूं। लाहौर में लेबर डे के मौके ते इमरान खान की क़यादत में रैली। लिबर्टी चौक खां निकतल रैली शहर के मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदी। नासिर बाग वटि पुॼाणी ते पहुचंदी। तहरीक इंसाफ़ सरबराह पंहिंजी गाॾी मां कारकुननि खे ख़िताब कंदो। इम्पोर्टेड सरकार चूंडुनि खां भॼण चाहे थी। अॼु खां आइन बचायो मुल्क बचायो तहरीक जी शुरूआत करे छॾी आहे। ॻाल्हियुनि चूंडुनि ऐं तहरीक लाइ असां तयारु आहियूं। फ़ैसिलो करे वठो त कहिड़ो फ़ैसिलो करणु चाहियो था। PTI जे वाइस चेयरमैन शाह महमूद कुरैशी जी मीडिया सां ॻाल्हि ॿोल पिणु चवणु आहे त PDM जे सुफ़नि में ॾार पइजी विया आहिनि। इसाक डार खां सवाल आहे त खेसि नवाज़ शरीफ़ जो एतमाद हासिल आहे। छा ख्वाजा आसिफ नवाज़ लीग जो हिसो न आहे? सुप्रीम कोर्ट जी बेंच पंहिंजे फ़ैसिले सां आइन तशरीह करे छॾी आहे। कंहिंजे दबाव में अची दहशतगर्द टोले सां ॻाल्हियूं करणु पाकिस्तान जे दिफ़ा ते सौदेबाज़ी करण जे बराबरि आहे। वफ़ाक़ी वज़ीर जावेद लतीफ़ जी लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस में चवणु आहे त क़ौम खे ॾफेड़ में विझंदड़ शख़्स सां कहिड़े बुनियाद ते ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि। इमरान खान खे ॿीहर आणण लाइ सहूलियतकारी थी रही आहे। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा सिंध हाई कोर्ट के चीफ जस्टिस अहमद अली शेख ऐं पेशावर हाई कोर्ट के चीफ जस्टिस मुसरत हिलाली के सुप्रीम कोर्ट में मुक़रर करण की सिफारिश करे छॾी। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो जुडिशियल कमीशन के ख़त में चवणु आहे त सीनियरिटी उसूलनि जे बुनियाद ते जस्टिस अहमद अली शेख ऐं जस्टिस मुसरत हिलाली जे नालनि ते गौर वीचार कयो वञे। सुप्रीम कोर्ट में हिन वक़्तु 17 जजनि जी जाइ ते 15 जज कमु करे रहिया आहिनि।